Microsoft Word insert मुंगा खबर तशरीह कोला word art की उस राजू equations तो symbols था आ equation ज़्यादा कर दा mathematics चिकम equations दी mathematics रियाज़ी तो पारे चिकम paper जुड़ीगी ना ज़्यादा कर मुंगा द equations ना कारोलिशु we can do that नज़बराश मुगरे दिसे की equations था equation नगरे दा मुख्तलिफ किस्म equations दी रियाज़ी दा जवाब ता सुनने दर कई दा सिर्फ पेपर दा पारे दी चिता उस प्रिंट शी दा ये दा पारे दी नको जो तुम ची what is या दा से question एक ची find the area of a circle नगरे दा से circle और बेद आगे ना पास equation वी बता दी equation हम मदद से हल के दा question नमुका ज़्यादा कर चुकम दी कलम ता सुधा equation दा मुश्किलात ही कना उदाहरण दा पारे मुका दा से दा mathematics दा रियाज़े दा equation दिसे के खुदिशु दा से insert तराशे दिसे कि वापस नॉर्म सबके अगुरे लका binomial theorem दा से मुख्तलिफ किस्म question एकड़ी ची find the quadratic equation etc नगुरे दागे दा पारे मुका अगुरे दा से the equation तराजू और दिसे नगुरे दा quadratic equation दे दाखिल असर करे so तो वही सबस अस्तगफिरुल्लाह which Abu Bakr formula. Okay, so we can find this very simple here. We're going to find the quadratic equation. No, I am going to a the para value work kariyo, the b the para value work kariyo. Beta so मालूम है. तो जकरम तास mathematics paper ऐसे clear जोड़ा हुआ है. तो आगे द para ज़्यादा करूँगा. The equation दिस इन इस्तेमालू लिशु. बेराशे उगुरे equations ता मुख्तलिफ किस्म equations दी. That all one by one like a sine alpha plus sine beta 2 sine half alpha plus beta cos वगैरह that two equations दी मुसरा कता सोखपली equation जोड़ा हुआ है नुसिंग चल बकवे ज़बराशम दिस इन equations था insert new equation था बराशम और insert new equation के बतास जो equation fill up के लेकर दा fraction दे और या मुसर दा script दे या radical दे या integral दे दा यो प्रयोग चकम दे मुंगा दिस इन apply कुलिशु नुकुसा दिस इन राशम से for example लोगों दिलता जो तो रकम से 12 by say 5 4 और दागा से तासु any equation दा कवे plus minus दिसे के अखले और तासु दिसे के गुरे दा exponent अखले या tangent या integral दिसे नखले नो गुरे दा है सोनी इस method दे लगा से 12 for को मादल तक कि a वर्कोम दा से और दिसे कि any 13 या 15 से figure वर्कोमा नो दा equation द जोड़ो लियो आसान तरीका दा सल क्लियर तो चकले मुंगा equation जोड़ो नो द equation दा पारा मुंगा दा method और दा तरीके दल ते apply को दिशु we can apply this. The equation the जोड़ो दा पारा दा method और दा तरीका मुंगा दिसे के apply को चखपल equation सिंगा जोड़ को नो कता चखपल equation जोड़ा हुआ नो डेर दागे दा पारा बा insert तराशे और insert के बदे से ना any insert new equation और ता सुधल दे कि जदा सो नदी को रे limit दे operator दे matrix दी और दा से brackets दी कदा को दा sigma summations दी दा से वगैरह वगैरह या साथे द equation मुसर दरे हालत दी यो तो मुंगा normal equation वही बल्ता professional और बल्ता linear नो कतास यो equation insert तराले दिसे कि और बैठ दिसे कि ताउस दा equation any equation अमरावस्त उगुरे insert और बैठ दिसे न equation तरासमा और बदी equation की मात दासर आतरा को here उगुरे दा equation न बदी equation करीता professional equation वत भी लिखीगी कतास linear तराशन उगुरे दा linear दी straight ते मासरा और कने सब प्रोफेशनल नॉर्मल आम आधी हालत के वाड़ा पा नौकरे दामा सरे आधी हालत के रात राको न प्रोफेशनल इक्वेशन लीनियर ओकरे दा प्रोफेशनल इक्वेशन दे कजे प्रोफेशनल तक कन्वर्ट को न प्रोफेशनली असल के दास लिखीगी न को सबता उस शब्द इक्वेशन लिखे डेर न दागे दा परमुंग दा तरीका होता मेथड इस्तेमाल हो दिशु दास मुंग यो सैंपल टाइप हम रावस्ती शु वी कैन गेट अ सैंपल सो कम हियर any equation insert तराशे दिसे ना और equation दिसे हेड के तासु बेराशी equation था come to equation symbol दिसे नमुंग यो symbol type रावस्ती शु लेकिन यो symbol चाह मुंग जोड़ो निशु न दाये दा परमुंग दा symbol ज़्यादा करखलू नगोरे दिस symbol तराशु any symbol लका दास type मर चके बकी आवाल लिखते
بس كيف توي كنا say chili restaurant etc. that's it chili spicy restaurant वगैरह लिख ना that's it spicy restaurant etc. मला चर्ची मर्सी में देर I don't like that's it أخوه بس ريكو طول خرارس okay look at that you can see here that's your sample node जो के there and अगर that's like a say gym club available here so उसका gym club दे लगा हाँ Shaheen club gym club etc. नोकरे दागा से you can type something नोकरे दा symbol को मुंगो निश जोड़ी we cannot do that दा बला सोक जोड़ी मतलब दा मुश्किल है जमुदा पारा we cannot handle this दा जमुदा पारा पदी मुश्किल है चिदा जोड़ी ले मुसर निशु we cannot make this दा असल के डेर द डेर जबरदस्त है ज़्यादा कर documentation दा पारे इस्तेमाली की न मतलब में दादी के चरिता सो महामा चरता जिम क्लब ही होता सो चरता यो इशारे चरता के वेनो दागे दा पारा दा sample इस्तेमाली की ओगोरे कता सो नोर samples तराले ओगोरे ता सो more samples दी नोरम ता सो samples तदे like say for example there's an ogore da insert ko moda में close कर देते कि जो तुम just say for example sealed मतलब दादे जिदा कोर गवर्नमेंट बनकड़े जा सर के डेर नौकरे सोने जबरदस्त तरीके से रमू आए थे और सैंपल रावस्ती शू दा से डेर ज़्यादा सैंपल्स दी more sample ता सो रावस्ती शे you can keep up सिंगे बेरा वाले सैंपल तबराशी दी जना more samples ता ogore दी कि डेर ज़्यादा सैंपल्स दी like vendings दे ogore दा सैंपल ता सो दी जना एट कोले शेदल ता ogore like a danger sign ता सो रावले डेर like a ता सो लिखली कना don't touch explosive material don't touch ogore दा से explosive material दा से लिखली explosive your message type work yes के डेर no मतलब में दादी चकलम ता सो text type work को गाड़े no दागे दा परमुंगा दा तरीका दा method दी से ना इस्तेमाल हो रही है दा से samples दी चिद्दी बांधे डेर पासाने यो कस पेजन दागे दा परमुंगा दा इस्तेमाल this sample the mungo yo shortcut type work को लिशु no कता सो sample तराले sample ता go back sample more samples और दा danger sign ला यो auto correct work को लिशे like जर कम च danger चकलम danger लिखमा दा खमा सर available न दे जब लिखम danger चकलम ता सो danger उली के दाम add को और दाम okay को and then close चकलम ता सो दे के danger लिखे danger sign बते automatically ता सर जुड़ी की danger ठीक है ना नौकरी दास DNGER स्पेस नो डेंजर मात ऑटोमेटिकली राका और कते वेच ना बस नोर दे मात न राकी दा न ब्या बराशी दे के दे मोर सैंपल्स ता दे ऑटो करेक्ट बराशे और रिप्लेस टेक्स्ट एज यू टाइप न टिक मार्क लरिका और दा ओके का एंड देन क्लोज नौकरी को डेंजर लिकमा न मात बागा डेंजर पसेच कम दे दा न राकी राता और को ब्या जरा शम दे के देर if I come again ब्यादी से न sample तराजमा और this sample के ब्या auto correct तराजम और ब्यादी से न replace text as you type the tick mark on comma ब्यादा okay कम ब्यादा close कम ब्या चकले से danger उली कम no automatically माता बराने की danger very simple अगोरे नो चकले तासु danger लिखे automatically तासु लबागा दर कई space या interrupt है नो आप तासु ऐसा दा sample designated कुलिशी दा डेर तासु ऑटो करेक्ट श्रम रावस्ते शे एनी सैंपल कता वाले जब इतने शॉर्टकट वाला वर्क के न शॉर्टकट वाला वर्क असल के डेर अगर लाइक से फॉर एग्जांपल दे ले हो शॉर्टकट वर्क का नगर कंट्रोल 1 और द असाइन का और द क्लोज का एंड देन क्लोज नो कंट्रोल 1 सर अगर दा बदर के इधर असल के डेर दस यू कैन सी दैट अगर लुक लाइक दिस अगर कंट्रोल 1 सर डेर नुंगा द सैंपल डेर पास आना सर अगस्तीशु no मतलब मिदादी या तासो any sample you can pick no the तराशी और sample ता और the sample ने any सरावल ता क्यों करे मुख्तलिफ किस्म sample ता सर मौजूद दी दादी या डिजाइन राशि या दा वेंडिंग से दुनिया दी ता सर डेर देखो करे दा टोल ता सर sample दी दा वगैरह वाला करे दस उस बता दे फॉर रोटेट के सिंगल हाँ say for example OT clinic operation theater या ENT लिखली कना ENT ward या से फॉर एग्जांपल स्तुनी दगालता न दासो गुरे तासो लिखली शेडेर दासे ते बेचारा सर्वस दाली कम जोड़ अरे उस दबा सिंगल कोडियर उस दिला बस बल ऑक सिंगल ओरम चलता I mean चे
بل خو بل کم زین راولم کو ستاپل راولم دا هم دی بل طرف ته مخ کړی دي اچھا زبراشم دا بدی سره کټ کما کنټرول ایکس کټ په کما او بیا براشي دي چې کی پیسټ سپیشل تبراشه او دا از ا پکچر as a windows enhancement of file به اوکې کې داس بیا براشه وګوره د دې فارمیټ دا طریقې زده کې سبا تاسو نو کوېسچن کولی شي یا تاسو چې سیمبل کې کوېسچن وکړي دا وګړه تاو کړي بل طرف ته نو وګوره داسې نو دا وګوره د کنټرول سره د کاپی والے کنټرول سره او د بل طرف ته سره تاو کړي ٹھیک ہے نا بس تاسو سره دا جوړ شو دي خو هغه نه سم مشکلات خو کې نو ٹھیک ہے نا نو ګره داسې and then بیا تاسو خو زبردست سټایل یو شیپ جوړ کې مطلب چې کم تاسو لري کنو ګره دا دوانه تاسو دا شیپ ته دا دوانه لګرا لاندې کې داسې you can do نو ګره دا توګونو تر مې فیس جوړ کې یا whatever you want no you can apply that very simple بس ګره دا تیزه کې داسې دا شو دا شو او say for example دې داسې فیس جوړ کې داسې ډیر ښه او دا بس ګره داسې and then you can do that and very simple so I mean that's any type of دا جوړل شي دلته نو دا د پر موږ سره دا میثډ او دا طریقې استعمالي ګنو سیمبل دا سیمبل چې هغه موږ اپلای کوو دلته we can apply this سیمبل تراشي دي چې واپس سیمبل تا ډیر داسې سیمبل چې هغه موږ سره سپیشل کریکټرز نه راځي لکه وګوره in dash that's the copyright that registered mark that trademark لکه وګوره تاسو ګورئ کنه تاسو لیکه PEPSI Pepsi نو هغه باندې بر TM لیکلي دا خپل Pepsi را یاد کړئ so دې نه بر TM لیکلي ډیر so how to pick this چې کله راشي تاسو equation ته او د equation نه پس مور سیمبل تراشه نو په سپیشل کریکټر کې وګوره دلته کې ټریډ مارک وته ورکړي دا دې زنه انسرټ کا وګوره دا ټی می وته دې کې دا څه ورکړي ډیر TM and we can pick this دا څه وګوره وته zix لیکلي zix نو چې کله دا څه د کالج نومي سه فار ایگزامپل او دلته لیکلي برا R registered mark را بشه سیمبل تمور سیمبل کلیک کړئ ځکه سپیشل وګوره مخامخ وته شارټ کټ ورکړي دي نو registered insert and then close نو وګوره registered mark کې دې ځکه ورکړي دا څه any زه تر کوم چې سه فار ایگزامپل د چاپ حق محفوظ دي لیکلي کنه نو الته کې وګوره دا سی او دا قوس کې بند کنو کې لیکلي all right reserved دا سی لیکلي ډیر د چاپ حق محفوظ دی یا دا ټریډ مارک لیکي کنه نو زیکس ولیکا او دلته کې رجسټرډ نو آر ولیکا په قوس کې قوس په سیرا بند کدا سي یا چې کوم دی وګوره کنټرول الټ آر دې زنه واخلا یا سه فار ایگزامپل ځکه کوم چې PEPSI Pepsi او الته بر ټي ام لیکي نو کنټرول الټ ټي وخاصل کړي او یا کاپی رائټ لیکي نو کنټرول الټ سی وخنو دا به تاسو اتوماتیکلی درځي نو دا ډیر موږ سره اصل کې دا سپیشل سیمبلز دا غي میثډ چې آی دا سپیشل کریکټر به څنګه راول نو ګره دا ټوله شارټ کټ هغه ته مخامخ کړی دي دا ایم ډیش کوم ځای کې استعماليږي دا ایم ډیش مطلب دا دی دا یو کریکټر خپل ځای کې استعماليږي لکه سه فار ایگزامپل تاسو د انګلیش نیوز پیپر کې ګورئ یا بوکس کې آی کې دا سې لیکلي کنا the witch girl نو ګره the witch girl نه بعد چې کوم دی تقص یو ډیش وته ورکړي او چې کله تاسو په یو کتاب کې د انګلیش په بوک کې دې زنه وګوره دا ایم ډیش انسرټ وګوره نو مطلب دا دی I mean the magician girl say for example the magician girl say is now in every village say for example نو ګوره یاد ساتئ کله انګلیش په کتابو کې د خطا سره لفظي او د خطا سره ډیشي نو مطلب دا دی چې د ویچ ګرل معنی د ډیش نه بات کړی دی اصل کې دا د انګلیش د نیوز پیپر د ریډینګ طریقه دا چې کلم تاسو د دې کلم داس یو ماینس پوینټ وګورئ کنه نو مطلب دا چې د دې چې کوم چپ طرف ته کوم لفظ لیکل شوی دی نو خي طرف ته دا غي معنی اصل کې ډیر نو ویچ ګرل هغه خزه تعویز چکی کنه جادوګر نای ته موږ میجیشن ګرل وته ویل شو نو ګورته یو لفظ باندې چکم دا نو هغه همیشه د پرنټیش نکړي نو دا موږ هم د سیمبل سایډ نه اپلای کول شو ډیر نو دا ډیر موږ د سیمبل کارچ آی دا سیمبل موږ صاحب استعمال وکړي